अरे अरे करेजा आइल रनी हितैया में हमार बीपी बढ़ा देनी आ रोज रोज बतियावत रनी व्हाट्सएप पे हमसे झूठा डीपी देखा देनी। तई में वो 4 दिन खातिर बाकी हल्का मचा के गई। अच्छा आइल ही तई में वो 4 दिन खातिर बाकी हल्का मचा के गई। हमरो बीपी बढ़ा के गइल, हमरो बीपी बढ़ा के गइल। रहे इंस्टा पे ही लेके उ दिल झूठा डीपी देखा के गइल। अब ले देना पौला 3 साल में अपना कर्जा बढ़ा के गइल। अरे अरे करेजा का रोज रोज देखत रहनी हम वीडियो उ रीलवा पर फॉर यू में आवत रहनी आ सेट के उर से रिमोट की हमसे बस खर्चा करावत रहनी। ऐसन का भइल हमके हो गइल फील हो, मन पर अब ओकरा कोई दे किल हो। और ऐसन का भइल हमके हो गइल फील हो, मन पर अब ओकरा कोई दे किल हो। मुश्किल के बढ़ा के गइल, मुश्किल के बढ़ा के गइल। अभिल देना पहनी 3 साल में इतना कर्जा बढ़ा के गइल। अभिल देना पवला 3 साल में इतना कर्जा बढ़ा के गइल। अरे अरे कि इतना डिमांड रहे ओकर कि उ रोज रोज हमसे पिज्जा बर्गर मंगावत रहे। अरे भैया तोलों से हम का बताई जब बादे में सच्चाई पता चलल कि पगली दाल भात खा के हमसे मिले आवत रहे। का भइल बाटे कैसे समझाई, झूठा ही रोग लगल कैसे छोड़ाई। हालत का भइल बाटे कैसे समझाई, झूठा ही रोग लगल कैसे छोड़ाई। नैन ऐसन लड़ा के गइल, लत ऐसन धरा के गइल। रहे इंस्टा पे ही लेके उ दिल झूठा डीपी देखा के गइल। रहे रीले पहिट लेके उ दिल झूठो डीपी देखा के गइल। अब ले देना पौला